आगाह कयो खे पाणी वारी सूरत हाल ते सूबाई वज़ीर इस्माइल राहू बयान जारी किया है। संदसि चवण आहे त वफ़ाक़ी सरकार सिंध जो पानी बंद करे कारी तारीख़ ठाही है। तव्हांखे अपडेट कंदा हलूं। ब्रेकिंग न्यूज़ आहे। ज़राअत वारे सूबाई वज़ीर इस्माइल राहू जो चवण आहे त पाणी जी खोट सबब ज़मीन खुश्क थी आहे। बरसात सिंध में अञा ताईं किथे भी फसलन के नुक़सान नाहे पहुचायो। सिंध जो हारी अॻी माली ॾुखियाईनि जो शिकार आहे। पाणी खोट सबब सिंध जे हारियुनि जूं ज़मीनूं बंजर थी वियूं आहिनि। पाणी खोट सबब सिंध जे हारियुनि जूं ज़मीनूं बंजर थी वियूं आहिनि। पाणी बंदि करे वफ़ाक़ सिंध जी आवाम खां सियासी इंतकाम वठी रहियो आहे। इर्सा तरफ़ा सिंध खे पाणी न ॾियण सबब ॾुकार जी सूरत हाल आहे। सूबाई वज़ीर इस्माइल राहू जो चवण हो त इर्सा पंजाब खे तोनसा ऐं पंजनि कैनाल खोलण जी इजाज़त ॾिनी। तोनसा ऐं पंजनि कैनाल खे बंदि कयो वञे। आगाह कयूं पिया। सूबाई वज़ीर इस्माइल राहू जो चवण आहे त वफ़ाक़ी सरकार सिंध जो पाणी बंदि करे कारी तारीख़ ठाही आहे। पाणी बंदि करे वफ़ाक़ सिंध जे आवाम खां सियासी इंतकाम वठी रहियो आहे। इस्माइल राहू जो चवण आहे त पाणी खोट सबब सिंध जे हारियुनि जूं ज़मीनूं बंजर थी वियूं आहिनि।